দেখো বন্ধুরা, আমার গোপাল এখন জামা পরছে। ভালো করে দেখাও জামাটা, ভালো করে দেখাও জামাটা। এই দেখো বন্ধুরা, আমার ছোট্ট গোপাল জামা পরেছে। এই জামাটা দিয়েছে ওর দিদি, বড় দিদি। এবার আমার গোপাল সাজুগুজু করবে। এই যে গোপাল সোনা বসেছে, গোপাল সোনা দোলনায় বসেছে। দাঁড়াও তাহলে পুরোটা ওকে সাজিয়ে নিয়ে লাস্টের লুকটা দেখ। कमलासनाय नमः आसनमतस्य कृष्णं चन्द्रकुमोदतात्मस्निधिनियव इत्युक्तायाधितालोकादिवित्तं विष्णादितातं च धारयामः नित्यं पवित्रं कुचासनं वामे गुरुभ्रणव परं गुरुभ्रणव परापर गुरुभ्रणव परमिष्टि गुरुभ्रणव दक्षिणे गणसाय नमः उद्देवं वणे नमः अदानन्ताय नमः पश्चिमे क्षेत्रपालाय नमः मध्येवं विष्णवे नारायणाय नमः पद्मजनं विष्णवे नारायणाय नमः स्नायुं विष्णवे नारायणाय नमः एकसौभगशालिचूर्णं नमः ॐ विष्णवे नारायणाय नमः एकफलं विष्णवे ॐ नमो विष्णवे नारायणाय नमः एकफलं विष्णवे विष्णवे नारायणाय नमः एकसचनं मन्दपुष्पाञ्जलि नमः विष्णवे नारायणाय नमः वचनं मन्दपुष्पाञ्जलि नमः विष्णवे नारायणाय नमः रूपदीपस्य विष्णवे नारायणाय नमः भागशोककरुणामण्डले नमः विष्णवे नारायणाय नमः एतदधिपते विष्णवे नारायणाय नमः एतत्सम्पदानाय नमः विष्णवे नारायणाय नमः वचनं मन्दपुष्पाञ्जलि नमः विष्णवे नारायणाय। হ্যালো বন্ধুরা, আবার ফিরে এলাম গোপালের জন্য সব কিছু তৈরি করে। এই দেখো, এবার আমার গোপালের ভোগ লাগানো হচ্ছে। আমার গোপালের এবার ভোগ লাগানো হচ্ছে। দেখো, গোপালের জন্যে এই সামান্য কিছু তৈরি করলাম।